सिंध काबीना पारां पास्को खां कणिक ख़रीद करण जी मंज़ूरी। फ्लोर मिल्स मां निकिरंदड़ कणिक जे अघु 112 रुपया फ़ी किलो करण जो हुकुम। सीनियर सूबाई वज़ीर शर्जील इनाम अहमद जो चवणु आहे त सिंध में 3,13,000 ग़रीब आबादकार रजिस्टर आहिनि। सिंध हुकूमत रजिस्टर्ड आबादकारनि खे 20 अरब रुपयनि जी सब्सिडी ॾेई रही आहे। 25 एकड़ रखंदड़ आबादकारनि खे बिज ते सब्सिडी ॾिनी वेंदी। मुआशी ॾुखियाईनि बावजूदि ज़राअत खे नज़रअंदाज़ नथो करे सघिजे। शर्जील इनाम अहमद जो चवणु आहे त ख़ालिद मक़बूल ऐं मुस्तफ़ा कमाल सियासी तौर ते ख़त्म थी चुका आहिनि। नवां सूबा ठाहिण बाबति आइन में वाज़े क़ानून मौजूदु आहे। लिसानियत जूं ॻाल्हियूं सियासत लाइ कयूं पियूं वञनि। सूबे जे मामले ते परेशानी जी का बि ज़रूरत नाहे। कानून खां मथां थी को बि फ़ैसिलो नथो करे सघिजे। को बि शख़्स आइन खां मथां नाहे। सिक्योरिटी फोर्सिस जूं बलोचिस्तान जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में कार्रवाइयूं। 9 दहशतगर्द मारिजी विया। सिक्योरिटी ज़रियनि जो चवणु आहे फोर्सिस ऑपरेशन रद्दुल फितना 3 हेठि ज़ियारत हरनाई ऐं सोराब में कार्रवाइयूं कयूं। ॻुझी इत्तला ते ज़ियारत हरनाई जे जाबिलू इलाइक़नि में ऑपरेशन दौरान 8 दहशतगर्द मारिजी विया। सोराब में दश्त कटाई ऐं हाजीका विच में दहशतगर्दनि चुरपुर जो पतो लॻाए कामयाब कार्रवाई दौरान हिकु दहशतगर्द मारिजी वियो। मारिजी वियल दहशतगर्दनि वटां वॾी तादाद में हथियार ॿियो सामान कयो वियो। सिक्योरिटी ज़रियनि जो चवणु आहे फोर्सिस दहशतगर्दी जे ख़ात्मे ऐं मुकमल तौर ते अमन क़ाइमु थियण ताईं कार्रवाइयूं जारी रखण लाइ पुरज़म आहे। पासदारन इनक़िलाब ईरान जे तर्जुमान ब्रिगेडियर जनरल हुसैन मोहब्बी चयो आहे त अमरीका वटि शिकस्त मञण ऐं शर्त क़बूलण खां सवाइ को रस्तो नाहे। अमरीकनि सां कंहिं बि क़िस्म जूं ॻाल्हियूं न पियूं थियनि। सफ़ारती मामला बड़ी वज़ारत समेत ॿियनि लाॻापियल इदारनि जी ज़िम्मेवारी आहिनि। अमरीका सां सिफ़ारती ज़रियनि वसीले के ॻाल्हियूं न आहिनि थियूं। सिफ़ारती ॻाल्हि ॿोल जो फुक़दान अमरीका तरफ़ां वाइदा तोड़ण जो नतीजो आहे। ट्रंप जा बयान तेल क़ीमतुनि खे आर्ज़ी तौर ते कंट्रोल करण जी कोशिश आहिनि। अमरीकी सदर जा ख़्याली तस्वुर जंग जे मैदान में संदसि मदद न कंदा। अमरीका वटि वाहिद रस्तो शिकस्त मञे ईरान जा शर्त क़बूल करणु आहे। अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप चयो आहे त ईरानी मुआहिदो त करणु चाहिनि था पर अहिड़ो न जेको मां ज़रूरी सम्झां थो। ईरान जो उते मौजूदु हुजण जो मक़सदु सिर्फ़ हिकु आहे त ईरान वटि एटमी हथियार न हुअण घुरिजनि। फ़िलहाल असां B-2 बमबार जहाज़नि सां जेका कार्रवाई कई हुई उन खां पोइ जेकॾहिं ईरान अहिड़ो को हथियार ठाहे बि थो त उन में वॾो वक़्तु लॻंदो। अमरीका ईरान सां मुफ़ाहमती यादाश्त में वाद नथो चाहे। ईरानी बड़ी वज़ारत जे तर्जुमान इस्माइल वकाई चयो आहे त अमरीका सां चिकटाण घटाइण लाइ पाकिस्तान ऐं कतर जूं कोशिशूं जारी आहिनि। उन्हनि खां सवाइ को बि टियाकड़ नाहे। इस्लामाबाद मुफ़ाहमती यादाश्त में 60 ॾींहनि जी डेडलाइन पाबंदियुनि जे ख़ात्मे ऐं एटमी मामलनि ते ॻाल्हियुनि लाइ हुई पर अमरीका तरफ़ां मुफ़ाहमती यादाश्त जी भञकड़ी सबबि ॻाल्हियूं ई शुरू न थी सघियूं। तुर्किया जे सदर रजब उर्दवान ऐं अमरीकी सदर ट्रंप विच में फ़ोन ते राब्तो। ॿिन्ही अॻवाननि विच में ॿ तरफ़नि लाॻापनि ईरान जे ग़ज़ा में जारी जंग में गॾियल दिफ़ाई मुआहिदे ते ख़्याल अची ॾे तैयब उर्दगान पारां अमरीकी सदर खे ईरान सां ॻाल्हि ॿोल जारी रखण ऐं सिफ़ारतकारी मां फ़ाइदो हासिल करण जो मशवरो। तुर्क सदारती आफ़ीस जो चवणु आहे त तुर्किया अमरीका ऐं ईरान विच में छिकटाण घटाइण लाइ पंहिंजो किरदारु अदा करण लाइ तयारु आहे। ईरान जी मवासिलात वारे वज़ीर फराज़ा चयो आहे त अमरीका इसराइल जे हमलनि में ईरान जा 100 जहाज़ तबाह थिया। कोशिश आहे त तबाह थियल इंफ्रास्ट्रक्चर खे जल्द खां जल्द बहाल कयो वञे। दुश्मन न सिर्फ़ हवाई अॾनि खे निशानो बणायो पर बिजली ऐं पाणी जे थाकनि खे बि नुक़सान पहुचायो आहे। अमरीका ऐं इसराइल पारां 100 जहाज़ तबाह करण बावजूदि ईरान 8 जहाज़नि जी मदद सां हज उॾामूं कामयाबी सां अंजाम ॾिनियूं। पाकिस्तान में समुंड किनारे आला मयार जी गैस जी पहिरीं कामयाब दरियाफ़्त। सिंध ज़िले सिजावल में खोटियल डॉल्फिन खूह मां गैस जी हिकु मुनफ़रिद ऐं अहम दरियाफ़्त। गैस जी ताज़ी दरियाफ़्त सां पेट्रोलियम सिस्टम जी मौजूदगी साबित थी वई आहे।
महांगाई जे मारल अवाम मथां पेट्रोल खां पोइ बिजली बम किराइण जूं तयारियूं फी यूनिट अघ में ₹2.52 फी यूनिट वाध जो इम्कान। सेंट्रल पावर परचेजिंग एजेंसी बिजली वधीक महांगी करण लाइ नेपरा में दरख़्वास्त जमा कराए छॾी। दरबेले बरसां ॻोठ भागोदेरो में मुबैना ज़हरीलो खाधो वापराइण सबबि 2 मासूम ॿारड़ियूं फोत। मुबैना ज़हरीलो खाधो खाइण खां पोइ फौजी राहिब सियाल जी 2 नियाणियुनि जी हालत ख़राब थी वई। मासूम ॿारड़ियुनि इस्पताल निहंदे रस्ते में दम ॾेई छॾियो। मर्द घर पहुचण ते कोहरा। पारसन इलाइक़े वासियुनि पारां वाक़िए जी शफ़ाफ़ जांच जो मुतालबो। खानवान वरसां 2 धुरियुनि विच में ज़मीनी तकरार तां मुबैना फायरिंग में नौजवान क़तल। ॻोठ रोशन सियाल में हथियारबंदनि जी मुबैना फायरिंग में चोटी वञे जो नौजवान सदाकत सियाल क़तल थी वियो। वाक़िए खां पोइ इलाइक़े में ख़ौफ़ ऐं हिरास पखिड़िजी वियो। इत्तला बावजूद पुलिस न पहुती। वारसनि जो चवणु आहे त मुख़्तालिफ़ धुर जदीद हथियारनि सां घरनि ते फायरिंग करे असांजे नौजवान खे क़तल कयो आहे। कंडियारो भरिसां क़ौमी शाहरा ते वेन ऐं ट्रालर विच में टक्कर जे नतीजे में 2 ॼणा फोत, 16 मुसाफ़िर ज़ख़्मी। फोत थियलनि जी सुञाणप मोहम्मद बख्श ऐं दानियाल उर्फ मुश्की तौर थी। ज़ख़्मियुनि में सद्दाम सोलंकी, शाहनवाज़ गोपांग, अनवर अली मक्सी, माशूक समेजो, हाजन, वहीद सहतो ऐं ॿिया शामिल। मौतुनि जा मर्द ऐं ज़ख़्मी मक़ामी अस्पताल मुंतक़िल।